जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। सांभळो कथा चालरी प्रथा, हो लीला अद्भुत अति प्यारी। जय श्री सेवालालेरी, जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालाल। श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। सांभळो कथा चालरी प्रथा, हो लीला अद्भुत अति प्यारी। जय श्री सेवालालेरी, जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालाले। जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। सांभळो कथा चालरी प्रथा, हो लीला अद्भुत अति प्यारी। जय श्री सेवालालेरी, जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालाले। श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। सांभळो कथा चालरी प्रथा, हो लीला अद्भुत अति प्यारी। जय श्री सेवालालेरी, जय श्री जगदंबा याडी, जय श्री सेवालालेरी। आजेरो जे कार्यक्रम छ, आर्णी रेणुका मंगल कार्यालय, अखिल भारतीय बंजारा कवी ज्योतिरामजी बापू भारतरत्न, गोर समाजेन भजन कीर्तन असे शिकायवाळो आणि घरोघर पचायवाळो, काना कोपरारे माई जायवाळो, असो एक हमारे लाडके बापू, वो आपणे नागोराव जाधव, मालेगाव, राजेगाव, जिल्हा बीड, ये बापूरो स्वागत करिये। असो म जाहीर करू छू, विनंती करू छू। सेवालाल महाराज। आणि बापून विनंती करू छू, ये कार्यक्रम सुरुवात करणू करन। हेलो। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ, आस मा जगदंबा देवी, मा सरस्वती सती माता, बापू सेवालाल महाराज, सामद दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक आणि हमारे पिता आला सिंग, माता झापी माता आणि आपणो शेरो ओळखीरो सारी बंजारा समाजेन भजन कीर्तनेरो छंद जतेती लागो असो गुरु रे हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा। आणि आजेर जे कार्यक्रम सीडी भाग जे आपणे समोर म सुरुवात करू छू, दर साल आपणे समोर म वेगळे वेगळे भाग देर प्रयत्न करू छू। येत्या नवमी निमित्त 15/4/2016 माई नवीन भाग सेवालाल महाराजेर लडी म आपणे समोर देर प्रयत्न करू छू। ये सालेर माई सुद्धा 2016 माई तीन भाग मारे समती आपणे सेवा म सादर कीधो छू। पहिलो भाग भजन करो तम नर नारी, वेळ जारी जारी, पहिलो भाग। दुसरो भाग सती सामतेरो जत जय जय चाल छ, भाव भक्तु घर झेंडा झुल, ई दुसरो भाग। तिसरो भाग आजेरी 65वो भाग, ई जो अब चालू करेवाळा भाग, ई 65वो भाग, सेवालाल महाराजेर लडी पीर बली, पीर बली, जो जना हमेशा पीर बली होन केतो तो सेवालाल महाराजेन, बापू, मन तार पगे कन रकाड, मन तार पगे कन रकाड। उ थोडक्या म आपणे समोर म बोलेर प्रयत्न करेवाळो छू। आपण से सेवक, म तमारो सेवक, तमारो सेवक, तमार से देवता छो, से सांभळेवाळ तरुण पिढी, मार याडी, भेन, भाई, भेनो। तो सेवादास महाराजेर आपण सांभळताणी लडी तमार पदरेम लियो आणि नेहमी हमनेन सेवार संधी देते रियो। असे तरेर म तमनेन सेन सांभळेवाळेन म विनंती करू छू। आपण जे सांभळेवाळ तमार भक्तजन, तमारो सेवक, खरोखर मने एक आनंद वाटच। जना कर्नाटक, आंध्रा, मराठवाडा, खानदेश, बाहर सुद्धा, दुबई समय सुद्धा तम जना बडे प्रेमेती फोन करो छो, बापू, मा हमनेन तमार जतरा भाग निकळे ओतरा देमेलो, हम तमार भाग हा खरोखर एक आवडीती प्रेमेती सांभळा छा। जना तमार हनु सांभळताणी हमनेन आनंद वाटच। मेरे भाइयो, करताणी तम हमारे नेहमी एक आशीर्वाद करपा रखाडियो, असे तऱ्हे म प्रार्थना करतो हो, कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा लोका। सेवालाल महाराज की जय। दत्तात्रेय महाराज की जय। माँ जगदंबा देवी की जय। पवनसुत हनुमान की जय। सेवालाल महाराज की जय। सती सामत की जय। गुरु रे प्रेमदास महाराज की जय। ओ मेरे भाइयो, आपणे समोर रे दो, रे दो रे विश्वास आव वोत सेवादास। रे दो, रे दो रे विश्वास आव वोत सेवादास। रे दो, रे दो रे विश्वास। तन मन धन ती ध्यान लगावो, सेवारो वे जावो। भाव भक्ति ती प्रेम जिव्हाळा ती गुण वोरो गावो। तन मन धन ती ध्यान लगावो, सेवारो वे जावो। भाव भक्ति ती प्रेम जिव्हाळा ती गुण वोरो गावो। विश्वासम फलदायकम। अरे विश्वास ऊ सेवादासेरो स्वरूप छ, जिव्हाळा ऊज ओरो स्वरूप छ। ये वात खरे आये सारू, आपणे माई निर्माण वे सारू भगवानेरो चिंतन करणो, आचे लोकुरो संग रेणो। वा, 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 वा। आहो, विश्वासेती साध्य करलो सीधो तमारो काम। वा, वा, भाई, वा, भाई, वा, भाई, वा। काळकंटक दुःख हटा जा, आसो सेवारो नाम। हो, हो, हो। धन्य भक्तुर विश्वास, हजारो कोसेती पैदल आवच। बापू सेवालाल महाराजेर नामेती ओन धक्को लागेनी, ओन काळकंटक सुद्धा बाधा कर सकेनी। आसु शक्ती निर्गुण निराकार ऊ तो रोम रोमेमा भरो। श्वासोश्वास आरो जारो ऊज रूप वोरो। हो, हो, हो। मेरे भाइयो, जना एक जाग भक्त लोक भगवानेन पूछे, ए भगवान, तू कतरी छी, तारो ठिकाणो कत छ? जना भगवान को भक्त लोकुन, अरे मार ठिकाण दी जाग छ। कत? संत तेथी देव, देव तेथी संत। ऊ एक ठिकाण, दुसरो ठिकाण, म तो मंदिर मस्जिदेम छू। जना भक्त रेन केलाग, भगवान, ऊ तो भाटार मूर्ती छ, ऊ तो इटेर मंदिर छ, ओ माई कू काई? अरे हा, बरोबर छ। ऊ जो मूर्ती छ, जना तम वो मूर्तीन तम धोको छो, जना प्रगट कत वच? तमारे हृदय माई, तमारे हृदय मा प्रगट करे सारू ऊ मूर्ती छ। ऊ जाण, तमारे हृदय मा जाण करते सारू ऊ मूर्ती छ। असे तरेर म दी ठिकाण छू, दी ठिकाण छू। ई ध्यान रखाडो। अरे संत तमने तारच, संत तमने वाट बतावच। अनुभवेती खात्री करलो केरो ज्योतिराम। चारी धामेरो धाम तीर्थ चिंतन एक नाम। हमारे शिवलाल नाईक पानपोई, औरंगाबाद, येरे सामती हमार भजन मंडळीन 50 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। ओ मेरे भाइयों, विश्वासम फलदायकम करतानी अनुभवेती खात्री करलो केरो ज्योतिराम। चारी धामेरो धाम तीर्थ चिंतन एक नाम। भाइयो, अब विश्वास, विश्वास केना के, पण विश्वास तयारी वच केती। म लडीरे आंग दी भजन म सुरुवात धावा करतानी। ओ मेरे भाइयो, विश्वास तयार वच कती। जना संत के, अरे करा रे बापानो साधन हरी छे। जना हम नाम चिंतन करिया, जना वो ऑटोमॅटिक ओती जिवाळा निर्माण विये। जो जमीनेम बी नाक दिया, ओन जिवाळा ओलावा मळगो, अंकुर फुट जावच। जो हम भगवानेर नामेन जिवाळा लगा दिने, वो तो विश्वास निर्माण वे जावच, अन वो पाये लग जावच, अन वो देवेरो स्वरूप छ। करतानी। ए कॅसेटेरे माध्यमाती आपण से घर घर सांभळेवाळ छा, करतानी आपण उपयोगी वात म आपणे समोर म बोलेर प्रयत्न करू छु। तमारो सेवक सेरे सामुती म वो सेवालाल महाराजेन, बापू सामा दादान, दत्तात्रेय महाराजेन, व याडी जगदंबा देवीन, मा सरस्वती सती मातान, सेरे घटे घटेर माई वसेवाळेन म प्रार्थना करू छु के भगवान, मार भक्तजनेन सेन आची बुद्धि द, आची। दुर्बुद्धि काढ द, दुर्बुद्धि। आची बुद्धि रो ध्यान भर द बाबालाल, दुर्बुद्धि काढ भगत र। आची बुद्धि रो ध्यान भर दे। आची बुद्धि रो ध्यान भर दे बाबालाल। आची बुद्धि रो ध्यान भर दे। अरे भगवान कन काई मांगेरो? अरे हमें ना, अरे एक मनक्या अगर दी मजली माडी छ, ओर कन सोनो चांदी पिसा छ, पण वो सोनो चांदी पिसा समाळेवाळ संतती छेनी। पण हमार दी मजली माडी काई कामेर, सोनो चांदी पिसा काई कामेर? करतानी हमार 3.5 हातेरो देह। आची बुद्धि रो ध्यान भर द बाबालाल। आवडा भला जीवन हमनेन अनमोल मळो। अरे भाई, हमार कन सद्बुद्धि जर न विये, सद्विचार न विये, आवडा भला जीवन काई कामेरो? हमार विपरीत बुद्धि अविनाश काळ। करतानी हमार जीवनेर महत्व कळ करतानी। आची बुद्धि रो ध्यान भर द बाबालाल। आम अज्ञानी पामर बालक। तारे नामेती मारा जाग। मळे जलमेरो ईद कळा दे बाबालाल। अति बुद्धि रो दान भरद। हम जायवाळ छा, हर मनक्या समोर मरण छ, हमारो हित हमेन कळेनी, हमेन माया संसार प्रपंचे माई। हम डुबान करतानी तारे सामू, तमार सेवकेर भगवाने सामू धावाच। अति बुद्धि रो दान भर दे। अति बुद्धि रो दान भर दे। आहो, माया मोह माया रे ओ माई। अरे भाई वाह। अंग पाछा सुचेनी र काई। वाह, वाह, वाह। तारे नामे मा मन रंगा दे। अति बुद्धि रो दान। तारकन हम दुसरो काई मांगेवाळ छा। एके ठिकाणी तो संत के, अरे जे जे दिसे ते ते नासे। हे जत्रा ती आखी ती वस्तू दिसावाळ छ, हे नास वेवाळ छ। हम धन माया दौलत अरे से लार छोड़न जायवाळ छा। मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। करतानी हमार जीवनेरो हित हमेन कळा दे। अति बुद्धि रो दान भर दे। आहो, तार कृपारी कर दे सदया। वेळ माळी न जावा वाया। गडे गडे मा ज्योत जगा दा।